अस्सलाम वालेकुम दोस्तों। प्रोग्राम सरनसरा पांध में मीरपुर ख़ास काटरी का बचल लाशारी जो इंतखाब कुनरी शहर का सूफियानी रूहानी जमायत अंजमन गुलामा कलंदरी वेलफेयर सिंध जा सरवाण साईं सैयद गुलाम हैदर शाह काज़मी कलंदरी जो बेहतरीन कालम। अज कालम जो उन्वान अचो तो रूमी जी होता कहलूं। दुनिया बरंगी जो रंगीनियूं रायत न ॾेई सघियूं, हक़ीक़ी ॻाल्हियूं त परे पर मजाज़ी रमज़न बरोले विधो। फिराकुनि दर्दनि जा दरमान त परे पर लूण छिटकारण वारा लोभी लालची रहज़न ठगन जा टोला ई टोला। किथे दिलासा दिल खे ॾियण घुरियूं पर रिकाटूं रस्ता रोक संदन कम सणबो। मुशाहिदा मोहब्बतूं ॾिसजनि त अंदर आसूदो थिए दरमल दरमान दीदावड़ूं वाह वाह नसीबन नीह ॼण मींह सावण मौसमी। कयूंसूं रुख रुख वारनि जे तरफ़ निकितासूं वञी ओताक ओतारे इश्क जे। ॾिठोसूं चो तरफ़ दूही दूं पर काठियुनि जाइ कोयला नज़र आया। मेज़बाननि वेहण जी सलाह हई, ॿ टे कोयला वरी विधऊं बाह में शोला मिसल ओला चिणगूं चोटीअ उभ मापीन। वेचारा मुसाफ़िर राह हक़ जा ॼण पतंग चाहीन पाण खे पसी मच ममोट। अॻे बि अॻिते शराब शौक़ विसल सभु वायूं वणझारनि जूं मन फिराक जा दर पुॼनि। मजाज जा बुत भोरा भोर थी ढही पवनि। साफ़ थिए दूही दिलवारी खुले का अख आहिनि अचरज वारी। ला मक़सूद फी अलदारीन सवाइ का ॻाल्हि नाहे संझ में। वरी ॾिठोसूं छाण विधऊं मंझ वटे यानी कस्तीअ प्यालीअ में चाढ़ियो चाह सां चपन ते। न का बास आई न का बूअ, न सुबुह जी ख़बर न शाम जी सुञाण। न कड़ो न मिठो सुर्कियूं मथां सुर्कियूं। कॾहिं फज़ल सम्झां सरायत मां, कॾहिं सायूं करियां मिलण जो। कॾहिं होश छॾाइजनि अकुल, कॾहिं अकुल ऐं इल्म हवाले इश्क जे। वक़्त जी न पिरोड़ ॾिठम खंजर मंझां खून मास कोरियो विझन बाह में करे ॿारण। जलन जोतूं टांडन में टांकोड़ा पो राज़ी थिया उन बाज़ीअ में कयूं साफ़ सूफ़ीअ मंझां मंझ। ॾिनऊं हथ में हिक तख्ती करायऊं मुतालो वजूद जो। चिनियूं सब्र ख़ामोशी रख हथियार साण। ये सबक पहिरियों ओताक रूमीअ जो पहतो पुॼाणीअ ते।